ఓం శ్రీ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామిని నమ కోరిన కోరికలను నెరవేర్చే శ్రీ షణ్ముఖ షట్కం సంతానం సంసారం వృద్ధి కోసం తప్పకుండా వినవలసిన షణ్ముఖ స్తోత్రం ఈ స్తోత్రం నిత్యం పఠించడం వల్ల రాహుగ్రహ కుజగ్రహ దోషాలు శత్రు బాధలు రోగబాధలు పిశాచ బాధలు తొలగిపోయి అఖండ ఐశ్వర్యం ప్రాప్తిస్తుంది ఈ స్తోత్రం భక్తితో శ్రద్ధతో పఠిస్తే కష్టాలనేవి తరిచేరవు మీరు వేసే ప్రతి అడుగు విజయవంతమవుతుంది ముందుగా ఈ వీడియోకి ఒక లైక్ చేసి నా ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి నా ఛానల్ గ్రోత్కి సపోర్ట్ చేయండి సువాసిత भालतनो गुणगणभूषणकोमलभाषण क्रौञ्चविधारणकुन्दतनो गजमुखसोदर दुर्जय दानव सङ्गविनाशकदिव्यतनो जय जय हे गुहषण्मुखसुन्दर देहिरतिं तव पादयुगे प्रीतिगिरिसंस्थितभक्तहृदि स्थितपुत्रधनप्रदरम्यतनो भवभयमोचकभाग्यविदायक भूसुतवारसुपूज्यतनो बहुभुजशोभितबन्धविमोचक बोधतनो जय जय हे गुहषण्मुखसुन्दर देहिरतिं तव पादयुगे शमधनमानितमौनिहृदालय निहृदालय मोक्षकृदालय मुग्धतनो शतमुखपालकशङ्करतोषक शङ्कसुवादकशक्तितनो दशशतमन्मथसन्निभसुन्दर कुण्डलमण्डितकर्णविभो जय जय हे गुहषण्मुखसुन्दर धीहिरतिं तव पादयुगे गुहतरुणारुणचेलपरिष्कृततारकमारकमारतनो जलनिधितीरशुशोभिवरालय शङ्करसन्नुतदेवगुरो विहितमहध्वरसामनिमन्त्रित सौम्य जय जय हे गुहषण्मुखसुन्दर देहिरतिं तव पादयुगे लवलिकया सह कीलिकलापरदेवसुतार्पित माल्यतनो गुरुपदसंस्थितशङ्करदर्शित तत्त्वमया प्रणवार्तविभो विधिहरिपूजित ब्रह्मसुतार्पित भाग्यसुपूरकयोगीतनो जय जय हे गुहषण्मुखसुन्दर देहिरतिं तव पादयुगे कलिजनपालन कञ्जसुलोचन कुक्कुटकीर्तनकीलितनो कृतबलिपालन शेरवन फालविलोचन शम्भुतनो शिरवणसम्भवशत्रुनिबर्हण चन्द्रसमालन शर्मतनो जय जय हे गुहषण्मुखसुन्दर धीहिरतिं तव पादयुगे शुकदमनन्तपदान्वितराम सुदीक्षितसत्कविपद्यमिदं शरवणसम्भवतोषदमिष्टदा मष्टसुसिद्धिदमातिहरं पठति शृणोति च भक्तियुतो यदि भाग्यसमृद्धिमतो लभते जय जय हे गुह षण्मुखसुन्दर धीहिरतिं तव पादयुगे इति श्री अनन्तरामदीक्षिता कृतं षण्मुखस्तोत्रं सम्पूर्णं ना वीडियो कुक्के लैक् षेर् चि सब्स्क्रैब्दी